वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़ तीरथ करे। वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़ तीरथ करे। बूढ़ा बीड़ी धरे गांजा तंबाकू, सोचे मैं जाके उहाँ गोदे ला मारूं। एक बूढ़ा बीड़ी धरे गांजा तंबाकू, सोचे मैं जाके उहाँ गोदे ला मारूं। बीड़ी वाले बीड़ी, गांजा वाले गांजा, तंबाकू वाले तंबाकू, 15 दिन बर जाहे ना, वो 20 दिन के व्यवस्था करके जाथे। काबर? कोनो कोनो देने लग जाथे। ऊपर ले आगी लगाथे वो 5 रुपया वाले प्लास्टिक डब्बा। का छाप चलथे दाई एती बर? सूरज छाप चलथे? नहीं जाना है मन, एक हस्ती नहीं जाना है। तुम्हारा पूरा पूरा भरोसा है। जानती नहीं तो बता, एक दिन जतका दाई माई बैठे तेन मन कम से कम, बैठे तेन मन कम से कम गुड़ाखू छुअत तक के नहीं होंगे। हैं? नहीं, नहीं, ऐसे सब झन काबू नहीं बताओ ये सब। है ना? नहीं, नहीं, आप नहीं कहा था, मोला यकीन है, मोला यकीन है, आप नहीं छुअत हो। मैं देखे हूँ। रामायण में जाथन बाहिर तो देखथन, कहीं कहीं रात रुक जाथन तो कई झन ऐसे रहिथे, ऐसे रहिथे, ऐसे, ऐसे। ऐसे, ये अंगठी निकालनी ऐसे, करिया नंदी जाए, ऐसे, ऐसे जाथे ऐसे। अब वो गिल्ला बन जाए, इतना, इतना कभी कभी टेंशन देथे, कहूँ गिल्ला, कहूँ ज्यादा गिल्ला हो गए, तो एक जगह नहीं रहा। हाँ, नहीं रहा एक जगह, ओला कंट्रोल में रखे लगे, ओला कंट्रोल में किसे होथे वहाँ, तो ऐसे, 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 फिर ऐसे, फिर ऐसे, फिर ऐसे, फिर ऐसे। तो ओकर बैलेंस बने जो एक जगह रहिथे। मान ले जाए दू झन जात हे अउ दूनों झन कहूँ ऐसे, ऐसे धरे हे, ऐसे, ऐसे फिर कथे फिर ऐसे। अब गोठ बात चलत हे, अब ऐसे कहूँ इंटरेस्टिंग गोठ निकल गे, जेमा गुड़ाखू तरफ ध्यान हट गे। अब हाथ ला ऐसे करे हो, अब वो गिल्ला, ज्यादा गिल्ला, तो ऐसे बोहावत बोहावत एती बर आ गे। अब तब ये जमीन में गिरने वाला है। अब तब अचानक देखे, आई ऐसे कही, आई ऐसे कही, शांत हो जाओ, पूरा एकदम टप टप रहा। नहीं, मैं आप मन ला नहीं कहा था, अपन ऊपर मत नहीं। देखा तेरे बता, एक सत्य घटना बताओ, ओरिजिनल घटना बता दूं आप मन ला। एक झन नवा बहू आ रहा है, अउ ओखर दाई ददा मन ओखर जोरन में बड़े जन गुड़ाखू डब्बा घलो डाल दे रहे हैं। अउ कौन परिवार में गे रिहिसे? अच्छा, बड़े परिवार में गे रिहिसे। बड़े परिवार मतलब अच्छा खाता पीता घर गे रिहिसे। अउ परिवार छोटे, छोटा परिवार, सुखी परिवार, वो गे रिहिसे, वो रहिसे, ओखर पति रहिसे, ओखर सास, ओखर ससुर। अब बड़े बड़े घर, अब सोचा ये सब टाइल्स वाइल्स लगे हे, आय, वेला कहूँ से मैं करत हूँ, कोनो मेर ते निकाले लगी च नहीं, तो चिन्हा धाम मत करे, तो वो का करे, बिहनिया चढ़ा छत में, छत ऊपर चढ़ के ओपन चालू करे इसे। अब यहू मटेरियल ला छत में भी फुकट नहीं बनत, ऐसे चिन्हा पर ही देखी ते का कही, तो वो छत में चढ़े चढ़े ऐसे नीचे मारे वो दही डाल, ऐसे करे। अब वो छत में करे, ऐसे मारा थे, ओतके जोर नीचे ले झन जात रहा, ऐसे से धरे। देख, ऊपर वाले की चालू है, नीचे वाले तैयारी में। वो जात हे, जैसे ओकर छत के नीचे पहुंची, पट से मारिस हो। तो हुआ गरम गरम लगत हे। भाई, काय पथरा ढेला म कोनो मारतिस त जलातिस, ये काय का तप लगत हे? ऐसे करके से देखी, हैं? मंजन ला मैं हाथ में धरे हूँ, ये ओवरफ्लो होती वाला कैसे हो? अभी मुंह गए नहीं है, ओवरफ्लो कैसे हो? ऐसे, अब ये देखो, देखो कैसे, तो ऐसे करके, ओकर बाद फिर से करथे, पूरा गुड़ाखू, ओकर रस, रस, रस बरसे, रस बरसे रहा। ऊपर डाले देखथे, ऊपर डाले देखथे तो फिर दोबारा प्रयास करिथे, मुंह बंद, तो नीचे वाले कहिथे, बहिनी, बढ़िया बात हे, तहूँ भरे हस त महूँ धरे हँव। थूके बर रहितिस त देख के थूकते। तब वो बड़े घर के, वो कहिथे, देख के नहीं रेंग सकती का? अइसे कहिथे ऊपर ले, देख के नहीं रेंग सकती, मतलब देख के थूके हँव। त वो किहिस, देख के नहीं रेंगे त तो तलवा पाए बहिनी, अउ देख के रेंगे रहँव। आध्यात्मिक नजर डाल, ओकर साइज कइसे, ओकर आकार कइसे, अइसे, मतलब जइसे शिव जी के जलहरी के समान। पोरा तिहार के दिन बनथे, माटी के नांदिया बइला, ओकर ऊपर में खुरमी रख, ठेठरी रख, ठेठरी के ऊपर में खुरमी रख, ओकर बाद जब नजर लगाबे देखबे तो अइसे लगथे जइसे नंदी में साक्षात शिव जी सवार हे का, ये नजर आथे। अउ ठेठरी खुरमी ला पूरा छत्तीसगढ़ में, मैं लगभग हर जिला में कार्यक्रम दे गए। एकाध अवगुण बहुरा के लाए।